रुक जा बैठी सो दम मलाई वाला आ गई हो गांव में एकदम ठंडा ठंडा लेके बस उतरा उतरा सीधे न उतर करिया के भाजो नहीं की भौजाई की भौजाई आवलो मलाई ले लो लोहा ले पीना ले जौन मन बटोना से ले ले एकदम ठंडा ठंडा बस चोको बार के भाई नायका मलाई नहीं की भौजाई के चोको बार के ले ला बतिया बोला चलो हमारा कर में हम का कौन कौन धंधा करी मलाइयो बेचेली तबो ना हमरा माल के घर मिलल शादी बियाह भइल त रुको आगवा तनी औरी देख लेबे बस भेज कहीं हो जाई लास्टे जाते जाते ले ला हो मलाई आ गई भाभी भौजाई जे भी बा घर में क्या हमार जाने मन जाने जिगर झील के टुकड़ा आ जाओ चोको बार से बोलिए रुक जा जिगर जाने मन आ जा तुहार आ गई दिल के टुकड़ा मलाई लेके रे बाप रे अरे छोड़ा हो तोहरा चलते हम कौन कौन धंधा ना उठौली अरे कौन कौन धंधा उठले त गांव में हमरा आइल बड़ा ठीक बा तो धंधा बिगाड़ दिया से मंदा कर दिया से तुरंते तो मंडा के हमरा फेर नहीं थे कई गो धंधा बंद कर देनी इहो बंद हो जाई ठीक बा लेकिन तू बदला मत हम पता लगावत आ गई हम एकरा ससुरा में हमर जिंदगी बकस दे एक जगह त तलाक करवाइए दवला वेजो से करवा देबा का हमरा के जिए ना देबो प्यार में कइले बनी जाने मन हम चाहत समझता नहीं तोरे प्यार के हम समझता नहीं लेकिन हमरो समझ मजबूरी काहे से हम अपने ससुराल में बानी ना नैहर में रही तो जबर बोलावत रह मिले खातिर तबर जइते रही हैं तू देखा नैहर ससुरा हम नहीं जानत हमरा के अगर जिया तो देखल चाहत रू तो तू हमरा के अपना ले देखो ऐसे ना तो हम मर जाए देखत रू कि तारा के खोजत हम मलाई बेचे लगनी फोटा मत खोल दिया मेरे साड़िया में फोटा ना लो रहो रह दो मत रो छुपा जा खोजत तारा के हम मलाई वाला धंधा स्टार्ट करनी लेकिन तोरा दिल है कि पत्थर हमरा बुझाते नहीं थे देखो हमरो दिल लेकिन का करबो हमर घर के माई बाबू के इज्जत रे एक जम बियाह पहिल का कइने फिर ओजो से तोरे चलते तलाक हो गल फिर बियाह भइल अब एजो से मत तलाक हमर करवा देखा जल्दी कुछ करा हमरा लेना त हम मर जाइनी केहू देखी गांव घर त का कही सब तोहरे खातिर हम कइले सुनो ना बोले ना तुमसे प्यार करला ना बहुत करेली अपन तो शादी करला ना नहीं के हो सकत काहे नहीं के हो सकत ई कौनो जन्म में नहीं के हो सकत तू अपन घर बसा ले लू अपन तू चैन से बाड़ू खुश से बाड़ू ला हम मलाई बेचम तहरा खुशी में ही हमर अरे खुशी देख तू इतना अच्छा घर से पढ़ाई करत रह और मलाई बेचो तोरा हमरा चक्कर में देखलू कि हमरा कौन चीज के कमी बा लेकिन सब तोहरे ला उपयोग होले बड़ी धंधा हम का कही हो देखो प्यार तो हमहू तोरा से करी में लेकिन घर के आगे पीछे माई बाप बड़ा हमरा कंपनी हमरा बिजनेस हमरा मलाई के सबसे सुपरस्टार अपना जानू खातिर लिए जाने कितना दिन के सपना हमार पूरा भइल अब आज के बाद ई धंधा बंद अब बस हमार जानू मिल गई अब जाते हैं तो महादेव के हम यही बेरा 5 किलो लड्डू चढ़ाई महादेव के 5 किलो लड्डू चढ़ा दिया आइसक्रीम तू खा जा ना तू खा ले। ना हम ना खाए फोन करबू ना नंबर जा जल्दी कोई देख ली जा जल्दी जा नंबरवा दे दे अपन अरे वो नंबर वो चाय जी में नंबरवा दे दे नंबरवा अपन दे दे ए मम्मी जी चली तो तनी मलाई खटवाई ना हमरा के मलाई वाला कहां गइल हाय का बड़ा ई नंबर लेनी ही पैसा मलाई लेनी ही फोन पे करे मम्मी खातिर जी फोन पे करत ये नंबर फोन पे है नो ये पे फोन के नंबर ठीक बा आ गई 10 रुपया ला हां देख ली कौन गैर मरद के नंबर देत खुनी हां देखा लो तारा लोग हम आइए तो सटा सटन तो बहुत रहे हैं मम्मी जी जरूर कर दीदी कोनो बात नहीं खे ना जी कौन मलाई लेम जाई धरी जी अपन मलाई अरे ना चाहिए अरे ना बेचे दीजिए कहां से बड़ मलाई बेचे का दिया हमारे दुआरी पर लइका बस राम रे राम कितना खिल लागे तेरे मलाई दे इहे के खइले बानी ले मलाई अपन न त हम फेंक देतनी हम जाता नहीं अरे नतिया कहां जाबे वही फोन पे नंबर हनु फोन पे अरे पैसा डॉलर ई मम्मा में झैली है ना मोबाइल तनी अरे पैसा डॉलर फेर फोन पे होता सच बता ए मुझे हां सच बता लेकिन मत चल चलो छोड़ ठीक देख रे माई ठीक नो हाय देख कितना दर्द होता रे माई हाय देख ठीक हे भगवान हाय देख रे हाय तू लक्ष्मी के देख हाय फोटो ये देख हाय फोटो रे पहले के मोबाइल में रुक जा बस हटा बाबू